सीजी श्रेया 5K vlog. जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन ह स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। अउ आज मैं पूरा 2 दिन के बाद में व्लॉग शूट करत हूँ, काबर कि बहुत कन पहिली के व्लॉग रहिस हे, जेला जाना जरूरी रहिस हे। अउ व्लॉग बनाते तहान पीछू होत होत जातिस, तहान आप मन ला भी मजा नहीं आतिस संगवारी हो। तेकर नाम से मैं हा नहीं करे हूँ, मैं बाहर भी चल दे रहे हूँ। तो संगवारी हो, अब से आप मन ला मस्त मस्त वीडियो देखे ले मिलही, काबर कि अभी चलत हे नवरात्रि के पक्ष, तो हमन ह कहीं बाहर जाने वाला हन। तो आप मन ह व्लॉग में बने रहा, तहन बाद में बताहूँ आप मन ला। तो अभी शाम हो चुके हे, त मैं चाय बनाहूँ, ओकर बाद में बनाहूँ रंगोली संगवारी हो, काबर कि मैं रंगोली नहीं बनाए रहे हूँ, तो मोला बनाए के मन लागत हे, तो मैं अंगना में आज रंगोली बनाहूँ, तो आप मन ला जरूर से दिखाहूँ। तो चलो मिलथन बाद में। संगवारी हो, आप मन ला बता देत हूँ, मैं चाय पहली बनावत हूँ, तेला देख लो। तो संगवारी हो, मैं चाय बनावत हूँ, आप मन ला बता देत हूँ, ज्यादा इंतजार नहीं करावँव। तो हमर गांव के ना तीर में ही भालेसुर गांव हवे, तिहा ना मस्त तरिया में दुर्गा माता बैठा रहे हे, तो देखे के लायक हे। अउ पेपर ऊपर में भी छपे रहिस हे, तो हमन ह उहिला आज देखे ले जाबो। वो आज हर 18 तारीख, आप मन ला बता ही हूँ। अउ हमन ह जाने वाला हन सुहेला, तो हमन ह सुहेला परन वरन दिन जाबो, तइसे लागथे। अउ बंजारी भी जाबो, बंजारी, खपरी बंजारी हरे। अउ गौखेड़ा के मंदिर भी हवे, सब जगह जाबो। अउ संगवारी हो, तिल्दा नेवराल तो आप मन जानते हो, त उहाँ होवत हे भव्य गरबा। तो रोज रोज गरबा होवत हे, अउ रोज रोज कोई ना कोई सेलिब्रिटी हो, चाहे सिंगर हो, चाहे कोई अच्छा बड़े आदमी हो, ओमन ह आवत हेबे। त 1 तारीख तो पहला दिन ना एहे महक चहल आए रहिस हेबे, जेन ह नागिन में रहिस हेबे, अभी अभी वाले नागिन सीजन में, कौन से सीजन याद नहीं, लेकिन अभी गिस तेने में रहिस हेबे। त वो आए रहिस संगवारी हो, तेला मैं स्टेटस में देखा त मोला अखरिस हेबे कि हुई आए रहिस इसी की के। तो फिर हमर छत्तीसगढ़ के प्रदेश अध्यक्ष आवत हेबे रोहित सिंह तोमर ह, त आज आवत हे 18 तारीख के, तो आज हमन ह नहीं जान। अउ काली झन सिंगर आही संगवारी हो, तो हमन ह काली जाबो। अउ काबर के आज आने आने कोती जात हन तेकर नाम से। तो संगवारी हो, हमन ह काली जाबो तिल्दा, सिंगर ह आवत हे त। अउ खैर हमन ह नहीं आती तभो ले हमन ह जानेच वाला रहे हन घूमे फिरे बर, गरबा वरबा देखे बर, नाचे बर, इसी की के। तो फिर हमन ह जाबो, ओकर बाद आही एक झन सेलिब्रिटी ह, ओकर बाद अउ कोई कोई आही संगवारी हो, आही ना त आप मन ला मैं बता दहा। एहे में पोस्ट में अगर आप मन ला आना रही त आप मन जरूर से आ सकता। अउ संगवारी हो, एकर से तेव जाए के मकसद बनथे, बाहर से सेलिब्रिटी आवत हे, अउ हमर मन के गाँव भी तो इही जगह हे, तिल्दा के पास ही, तेकर नाम से हमन जात हन। अउ जेन नहीं जानत हो तेन मन ह जान सकत हो संगवारी हो मोर जरिए से, तो आप मन भी जा सकत हो अगर आप मन ला भी मिले से, आप मन ला भी कोई ले सामने से देखना है चाहे मिलना है त। अउ देखथन, एक झन मन तो बोलत रहिस हमला कि आप मन आ जाओ, हमन मिलवा देबो इसे करके, तो देखथन मिलवा पाथे कि नहीं, हमन ह जाबो। तो आज खातिर संगवारी हो 18 तारीख वाले में, तो आज तो नहीं जा पातन, तो कल वाले में देखथन जाबो, तो मिलबो कोन आवत तेकर करा। नहीं मिल पाबो त स्टेज में खड़े रही तेला कर वीडियो बना के आप मन से साझा जरूर से करहूँ। त संगवारी हो, मैं पूरा ना नवा कपड़ा उपड़ा पहन डरे हूँ, बाहर जाबो इसी की के, ज्यादा टाइम नहीं करहूँ, तब तक ले मैं जल्दी से खाना वाना भी बना दूँ, ओकर बाद जाबो, ओकर बाद आके खाबो। त तब तक के लिए व्लॉग में बने रहो। त संगवारी हो, मैं चाय पी रहे हूँ, माँ ह ओदे चाय पियत हे बे। अउ यहाँ दे रंगोली। त चलो मैं हा अंगना में रंगोली बना, काबर कि बाहर में माँ हा सुबह कन बनाए रहिस हे मुंधरहा कनिक। त चला मैं बनावत हूँ अब। त संगवारी हो, आप मन ला मंजन डब्बा ला देख के का याद आवत हे, कमेंट करके जरूर से बताहू, मैं नहीं बतावँव। त संगवारी हो, मैं पूरा 1 साल बाद रंगोली बनावत हव। पिछले दिवाली में बनाए रहे हव, ओकर बाद एदे बनावत हव। अउ पहली तो बहुत अच्छा आवय संगवारी हो रंगोली बनाए ले मोला, लेकिन अब छूट गे। अउ ना घर के तीर में ना दुर्गा माता बैठे ना, ओ जगह रोज रंगोली प्रतियोगिता होवय ना, तो मैं हर बार मैं ही जीता संगवारी हो। अउ पहली अउ बहुत ज़्यादा फिनिशिंग रहिस हे रंगोली मन में, अउ कइसनो होय बन जावय संगवारी हो, एकदम सुंदर सुंदर बन जाए। लेकिन अब छूट गे हे ना, त थोकन फिनिशिंग भी छूट गे हे, अउ थोकन एक अब सोचे लाग जाथे ज़्यादा कि का डिजाइन बनाओ, का डिजाइन नहीं बनाओ, ऐसे करके। आप मन भी जरूर से बताओ कि आप मन भी रंगोली बनात हव कि आप मन भी छोड़ चुके हव। अगर कोई भी कला एकदम अच्छा रहिथे ना संगवारी हो, अगर ओला छोड़ देबे ना, तो पूरा बर्बाद हो जाथे। लेकिन लगे रहना चाहिए, जेन कला रहिथे तेला हमेशा करते रहना ही चाहिए संगवारी हो। अब मैं ह देखथव कि रंगोली मैं ह बनाहूँ कि नहीं रोज रोज, वो तो आगे ही पता चली। अउ संगवारी हो, आप मन बताओ, मंजन के डब्बा ला देख के का याद आवत हे? जेन जेकर मन के शादी नहीं होए रिहिस होही ना, तेन मन पक्का मंजन के डब्बा में रंगोली भरे रिहिस हे। अउ इहाँ तो बहुत पहले के रंगोली भराए हवय डब्बा में। देख सकत हो, बन गे रंगोली ह। तैयार हो गे, अलवा जलवा टाइप के। संगवारी हो, हमन आरती करे बर जाथन, त एदे थाली सज चुके हे, तो चलो। तो संगवारी हो, ये हरे हमर मोहल्ला के दुर्गा देवी। आप मन ला तो दिखाए ही हव नवरात्रि वाले वीडियो में, अउ हम मन गे रहे हन आरती करे बर, तो देख सकत हव। तो संगवारी हो, मैं तैयार हो चुके हवं, अउ माँ ह साड़ी पहिनत हे, ओकर बाद हमन ह निकलबो। तो चलो, मैं वहीं जाके मिलता हूँ आप मन से। तो संगवारी हो, माँ तको तैयार हो चुके हे नवा नवा साड़ी ला पहिन के। जय जोहार के। जय जोहार संगवारी हो। अउ कहीं कुछ कही नहीं। ये जा तो। जात हूँ बाबू, मैं घर जात हूँ। घर जात हूँ मैं। ओती जावा न, वापस जावा। चल बाबू, घर जा। जा घर जा, हैं? जा घर। जा घर जा। जा घर बाबू, ते नहीं जा। हमन जात हन नहीं बाबू। हैं? ते घर जा बेटा, घर। हाँ, ते ए में छोड़ दे, घर में जा भैया। घर जा। जा। काय बेटा? फुलवत पूरा, वहा दे हाय। पूरा फुलो दीस बड़े बापा, ऐसे कहाथे। घूमू जाबो ला रे? नहीं जा, नहीं जाए। ओ लमड़ा घर में। घूमू जाबो किदे, नाच दे, नाच दे, घूमू जाबो किदे। सुन, एक घाव दो बार छोड़ ना। जा भाई गे, नहीं जाए। कोई नहीं जाए, बाबू नहीं जाए, घूमू मुँह हमन जात हन। जा। जा घर जा। जा बेटा, नहीं जाना है। हम जात हन। बाय। हैं? जा बेटा, मत आ, हमन जात हन, हैं? काहे टुरा कर रोते? काय बाबू? मैं किधर बैठूं? और मैं इधर नहीं। त ये ह कठिया से भालेसुर वाला रास्ता हरे संगवारी हो, देख सकत हो कतना मस्त बने हे, अउ मोहरा वाला पूरा खराब हे रास्ता। हाँ। गाँव घर के हिसाब से गा। हाँ। अउ ए जगह पहुंच चुके हन संगवारी हो हमन ह भालेसुर। देख तो ये कतका अच्छा दिखत हे। एक नंबर दिखत हे। मैं भालेसुर आए वैसे नहीं लागत हे। जरवे में एक नंबर से जाए। हाँ, वो कांट भी तेने मिल ले। मर के ना लइका मन तेने मिले। फिर अभी अउ 36 जन पेट में बैठे। अभी भी केस चलत हे, डी हरा दुर्गा। अभी त संगवारी हो, ये है ना मेन गेट हरे ग्राम भालेसुर के, आप मन देख सकत हव। अउ ये जगह ले देख सकत हव, पूरा झालर लाइट लगे हे, बहुत अच्छा सुंदर माहौल लगिस हे भाई इहाँ। अउ ये दे हमन ह जात हन संगवारी हो, मतलब कि ऐसे सोचे नहीं रहेन कि अतकी बड़े गांव में, मतलब कि छोटे से गांव है, बहुत छोटे से गांव है, अतके बड़े गांव में अतना कुछ हो सकथे, इसे करके सोचे नहीं रहेन। बाकी गांव वाले मन ह तो नहीं करे ऐसा टाइप के, लेकिन ये छोटे गांव ह बड़ा धमाका करके दिखा दिस संगवारी हो। तो देख सकत हव पूरा ना तरिया के जावत ले झालर लाइट लगे हवय। अउ ए जगह ना एक ठो राक्षस असन हवय, राक्षस ही हरे कि एकर कुछ नाम हे, मोला पता नहीं है। तो आप मन देख ही सकत हो संगवारी हो, अउ मनखे मन भी रिहिस हवय इहाँ, त देख सकत हो आप मन ह, अच्छा सजा हे वैसे। अउ ना संगवारी हो, एकर ना दू ठोक, मतलब कि रास्ता हेबे, एक ठोक हमन जात हन ये वाला, अउ एक ठोक अउ रिहिस हे। त ये वाले रास्ता में ना संगवारी हो, देख सकत हो, पूरा झालर लाइट ला लगा हे, पूरा जावत ले झालर लाइट ला लगा हेबे। अउ तरिया ला देखबे त ओकर जेन लुक आथे, तेन ला देख सकत हो, कितना सुंदर लगत हेबे। जेना मन हमन बाहर में आए हन, ऐसे लगिस हे। आप मन ला एक बार जरूर से आना चाहिए, अगर आप मन ह संडी के आसपास हो, खरोरा के आसपास हो, तिल्दा के आसपास हो, त एक बार देख के एकर मन के उत्साहवर्धन करना चाहिए, ताकि ये मन तो अभी अतने कन करे हे, अउ अगर आप मन आहू ना संगवारी हो, तो अगले साल तो ये अउ बहुत जबरदस्त बन जही। एती तरिया हे, एक बात अच्छा लगिस कि ना, ये जगह पूरा पाँच छह ठोक तरिया हेबे, अउ ओकर बीच में ये बैठे हे, पानी के बीच में नहीं बैठे हे, काबर कि आप मन जानते हो कि जरवे में कुछ एक घटना घटे रहिस हे, तेकर नाम से मोला लगथे कि ओकर नाम से पानी में नहीं बैठा रहिस हे, पार में बैठा रहे। त ये बात बहुत अच्छा लागिस हे। आप मन बच्चा मन ला भी आराम से लेके जा सकथव। अउ ये वाला ना संगवारी हो, साइड के हरे, ए जग ले अच्छा से नहीं दिखत हे। अउ आप मन ह ला दिखाहूँ आगे में, ओ जग ले आप मन देखू ना तो पूरा शिवलिंग के आकार बने हे, ओकर अंदर में माता दुर्गा दाई ह बैठे हवय। ये हमरे गांव खरा संगवारी हो, डोंगल मही देवान खूबीराम अध्यक्ष भी हला। और ये ट्रक, ये डोंगा चलाए ला हमर गांव खरा सतीश डॉन। कहाँ है यार, खूबीराम कहाँ है? हाँ। अउ ए जगह देख सकत हव, जेन ग्रुप के समिति के मन रहिस हे, तेन मन भी रहिस हे, एक एक के कपड़ा पहिने रहिस हे। अउ संगवारी हो, ए जगह ना सबसे अउ अच्छा बात ये लगिस हे कि नाव लगाए हे अउ नाव में आप मन फ्री में बैठ के घूम सकत हव। अउ ये नाव ह हमर कुम्हारी टैंक के हरे, मतलब कि लाए हेवय इहाँ चलाए बर करके, तो वो अच्छा लगिस हे। हमू मन बैठे हन, आप मन ला आगे जरूर से दिखाहूँ। तब तक के लिए एकर व्यू ला देखव संगवारी, कितना सुंदर जबरदस्त लगत हे। सच में ऐसे फील नहीं होवत हे कि हम भालूसुर में आए हन, हमन बाहर में आए हन, ऐसे लगत हे। अउ माता के मूर्ति ला देख ही सकत हव संगवारी हो, कितना जबरदस्त, इतना सुंदर लगिस हवय। ऐसे लागे कि देखते रहव, देखते रहव, ऐसे करके एकदम मनभावन रहिस हवय। अउ ए जगह हमन ह पूजा पाठ करत रहे हन, अउ त एंजॉय करा संगवारी हो आगे ला, तेकर बाद आप मन ला बताहूँ। थोड़ा सा उसमें डाल दो, प्रसाद देवत हे यार। मुरलीधर सर। बहुत अच्छा एक के गाँव में। पूरा यही दो मन लाना चाहिए, हरे टाइप से। हाँ। चार तरिया है का? पाँच छह ठन तरिया है, तरिया तरिया है। अगर कहीं कुछ सब हो जाए तो देखबे ना, मैं बतावत हूँ ना। हो, यहाँ बहुत अच्छा माता के दर्शन हो चुके हैं। आप मन देखे ही होहू वीडियो में। अब बहुत सुंदर है माता के फेस हा, चेहरा हा, अउ मस्त है संगवारी हो। पहली बार करे हेबे तो बहुत अच्छा लागिस। छोटे से गाँव है अउ पूरा चारों मुड़ा तरिया के, पाँच छह ठन तरिया एक ठो ही है ना, पूरा पाँच छह ठन तरिया के बीच में बने हेबे। आप मन जरूर से आके देखू, मोहरा के आसपास के मन, कुम्हारी के आसपास के मन ह, जारा के आसपास के मन ह, अउ दर्शन जरूर से करू संगवारी हो। कुछ अलग करे के कोशिश करे अउ बहुत अच्छा हेबे। तो एक बार, हाँ, पहली बार में, अउ डोंगा भी हेबे घूमे फिरे के लायक, अउ अगले साल अउ अच्छा अच्छा होही, तो देख सकत हो आप मन। त डोंगा जाथन संगवारी हो। चल, धीमे ले लाओ। देख के भी। पक्का वही बीच है। और अक्सर मैं तीर तीर घुमाता था। हाँ। ए ले, धर हमन। बैठ ना, उही में रुक। ते इति आ जा से, ते बा। नहीं भरा वो। हाँ। हाँ। काहे नहीं हुआ? जेमा बैठ से रहा। नहीं होगा, बैठो, बीच में बैठो तुम। ठीक है, बीच में सेटा पर लगती। कितनी होल लगे। अब बीच में बैठे। यहाँ कहीं मत करना का, एक जगह बैठे रहा। चुप बैठे रहा बस। अरे। तोर तो नहीं आवत यार, यार। हमसे भाई। हाँ। हे संगीता। अब हमन ह नाव में चढ़ चुके हन संगवारी हो, अउ आप मन देखा तरिया के पूरा पार ला कइसे लगत हे। आप मन कमेंट करके जरूर बताओ कि कइसे लगिस हे तेला। अउ मोला तो बहुत डर लगत रहिस हे नाव में, काबर कि आदत नहीं रहे ना ये सब चीज के, तेकर नाम से डर लगत रहिस हे। बाकी बहुत अच्छा से पहुँचाइस हवे, कोई दिक्कत की बात नहीं रहिस संगवारी हो। तो ओ जगह हमन उतरत हन सब कोई एक एक करके। अउ आप मन जरूर से आहू संगवारी हो इहाँ एक बार दर्शन करे ले, अउ जेन मोर कहना में दर्शन करे ला हे वो जरूर से कमेंट करके बताहू। त मोला ज़्यादा अच्छा लागी। अउ जेन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होही, तेन जल्दी से सब्सक्राइब कर ला, ताकि आप मन ला अउ अच्छा अच्छा वीडियो देखे ले मिलही संगवारी हो। एक नंबर लागिस, लेकिन बहुत अच्छा लागिस। ओकर बाद आ गेन संगवारी हो हमन कठिया, इहों नौ दुर्गा देवी बैठे हवय। आप मन देख सकत हो, बहुत अच्छा लगिस हे। अउ इहों दर्शन करे हवन अउ सेवा चलत हवय। आवाज ला कम करे लगिस हे, काबर कि कॉपीराइट आ जाथे तेकर सेती। अउ देख सकत हो संगवारी हो, बहुत बड़े जगह में बैठे हवय। इहों अच्छा बैठथे अउ इहों एकदम अच्छा लागथे, मस्त सेवा होवत रहिस हवय। तो संगवारी हो, मैं एक बार अउ कहना चाहत हव, जेन ह भालेसुर के आसपास के होही, तेन मन एक बार जरूर से जावा, माता रानी के दर्शन करो संगवारी हो। आप मन ला वो जगह बहुत ज़्यादा पसंद आही अउ बहुत कुछ अलग टाइप के देखे ले मिलही। अउ अगले साल भी बहुत अच्छा देखे ले मिलही संगवारी हो। ये चीज ला मैं एकदम गारंटी के साथ बोल सकत हव, काबर कि ये बार ही बहुत अच्छा होय, त अगले बार भी अच्छा से होही। तो आप मन जरूर से जाओ। तो इही जगह समाप्त करत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।